हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल उर्दू स्टोरीज़। अगर आप मेरे इस चैनल पर न्यू हैं तो इसे अभी सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को प्रेस कीजिए ताकि मेरी आइंदा आने वाली स्टोरीज़ आप तक पहुंच सकें। तो चलते हैं स्टोरी की तरफ। कॉलेज में एक लड़के ने मुझसे इजहार मोहब्बत किया। इससे मैंने बहुत समझाया लेकिन उससे ज़रा असर नहीं हुआ। वो कट्टर ठरकी था या फिर इस बात पर यकीन रखता कि कोशिश जारी रखूं, एक न एक दिन मान ही जाएगी। मैं उसकी बातें सुनकर हंसती थी। वो दिल में खुश होता कि हंसी तो बसी, पर उसे ये कहाँ मालूम था मेरी हंसी का मतलब ये है कि हंसो तो कभी ना फंसो। आज फिर वो चला आया था। अच्छा, तो तुम्हारा ये दावा है कि तुम मोहब्बत करते हो मुझसे। क्या होती है मोहब्बत? कुछ मालूम है इसके बारे में? जिससे मोहब्बत हो इसके हुकूक का इल्म है तुम्हें? ये फराइज़ सरअंजाम देने के काबिल हो तुम? उसके चेहरे पे हैरानियों के साए लहराने लगे। उसे इन गहरी बातों का इल्म ही कहाँ था। वो तो बस फिल्मों ड्रामों की आगोश में जवान होकर हजारों नौजवानों की तरह अपनी फितरी ज़रूरियात के हाथों मजबूर होकर मोहब्बत का नाम अपनी रूह में समा चुका था। सच में जब से तुम्हें देखा है मेरा चैन और सुकून लुट गया है। हर जगह तुम ही दिखाई देती हो। मैं सच्ची मोहब्बत करता हूँ, प्लीज़ मान जाओ ना। क्या मान जाओ? मैंने बेनियाजी से पूछा। तुम भी मोहब्बत कर लो मुझसे। बहुत खुश रखूँगा तुम्हें, हर बात मानूंगा। अच्छा, मेरी हर बात मानोगे? हाँ, हर बात मानूंगा। तुम नहीं जानती तुम्हारी ये आम सी आँखें मेरे लिए कितनी ख़ास है। लोगों को तो महबूबा की आंखें झील जैसी गहरी लगती है, तुम इन्हें आम कह रही हो। आपने खुद ही तो कहा था कि बनावटी बातें आपको पसंद नहीं। ये सब झूठी तारीफें होती है, इसलिए सच बता रहा हूँ कि चाहे ये आंखें आम सी है पर मेरे लिए तो ख़ास है। ख़ास क्यों है? वजह बताओ। क्योंकि इनसे जहानत टपकती है। जब आपके लिए फूल बरसाते हैं तब ये भी पूरा साथ देती है। ऐसा लगता है जैसे ये भी भूल रही हूँ। ओह, तो मोहब्बत की पहली सीढ़ी चढ़ ही गई हो तुम। अच्छा बताओ, मेरी हर बात मानोगी? हाँ, हर बात। तो फिर मेरी मोहब्बत अपने दिल से निकाल दो। अगर तुम सच्ची मोहब्बत करते हो मुझसे तो मेरी ये बात भी मानोगे। उसकी आंखों में पानी जमा होने लगा था, जैसे अंदर ही अंदर जब्स करने की वो नाकाम कोशिश करता रहा। ठीक है, आइंदा आप नहीं देखोगी मुझे। ये कहकर वो खामोशी से चला गया, इसीलिए कि वो मुझे यकीन दिलाना चाहता कि वाकई मुझसे सच्ची मोहब्बत करता है। मेरे लबों पर मुस्कुराहट फैल गई। मैंने दिल में सोचा कि तुम मुझे बेवकूफ़ नहीं बना सकते। काफ़ी दिन गुजर गए, उसने मुझसे कोई बात नहीं की, कोई कॉल ना मैसेज। फिर एक दिन वो खुद ही मेरे पास चला आया। मैंने तुम्हारी मोहब्बत अपने दिल से निकाल दी है। अब तुम मेरे लिए एक आम सी औरत हो। लफ्ज़ औरत सुनकर मैं खिलखिला कर हंस पड़ी। पता नहीं मेरे मोहब्बत क्यों निकली है तुम्हारे दिल से, क्योंकि ये मोहब्बत कभी थी ही नहीं। मोहब्बत कभी दिल से नहीं निकलती, बशर्त ये कि सच्ची हो। महबूब के साथ हकीकी पल तो दूर की बात, कभी ख्यालों में भी इसका हाथ तक पकड़ना नसीब ना हो और ना ही वो शिद्दतों को जानता हो, फिर भी दिल से मोहब्बत नहीं निकलती। वो शर्मिंदा सा हुआ। तो तुम्हें क्या पता मैं कितना रोया हूँ, कितनी रातें जाकर गुजारे, कितना सोचा है। फिर मैंने खुद को समझाया कि तुम्हारी बात मानूंगा, फरियादी बनकर अब नहीं आऊँगा, इसीलिए कह रहा हूँ मोहब्बत ख़त्म हो। फिर हंसते हुए उसने बताया कि हमारे ख़ानदान वाले बरादरी से बाहर शादी नहीं करते। तो क्या तुम्हारे ख़ानदान वाले बरादरी से बाहर मोहब्बत कर लेते हैं? वो चुप रहा, क्या जवाब देता। खैर, मैं तुमसे दोस्ती करना चाहता हूँ। तुम बहुत अच्छी लड़की हो। अगर तुम मेरी मोहब्बत में गिरफ्तार हो जाते तो मेरी नज़रों में अपनी अहमियत खो देते। और हम लड़के वाकई ऐसी लड़कियों से मोहब्बत तो खूब करते हैं, पर शादी नहीं। आपके हैरान होने की बारी मेरी थी। मेरी प्लानिंग कामयाब हुई थी, वो सच मान रहा था, पर मैं इसकी दूसरी चाल भी समझ गई। मर्द को बस सेटिस्फेक्शन चाहिए होती है, चाहे ज़हनी हो या जिस्मानी। जब उसे यकीन हो गया कि मैं वाकई हाथ आने वाली नहीं, तो उसने दोस्ती का हाथ बढ़ाया। वो मेरे साथ बातों से ज़हनी तस्कीन चाहता, वक्त अच्छा गुजारना चाहता। अच्छा, दोस्ती करके क्या करोगे? अच्छे दोस्त कैसे होते हैं? मैंने इससे पूछा। हम अपनी हर बात एक दूसरे से शेयर किया करें। मैं आपको गिफ्ट दिया करूँगा, इकट्ठे शॉपिंग पर जाएंगे,
خوب گھومے پھریں گے، کھائے اڑائیں گے، دکھ سکھ کے ساتھی، بالکل اچھے دوست بنیں گے، ہمیشہ ساتھ رہنے والے۔ محبت کی جگہ اب دوستی کا لفظ آ گیا تھا، مگر ترجیحات اور مقاصد اور معاملات وہی تھے۔ ایک لڑکا لڑکی کبھی دوست نہیں ہو سکتے، ہاں کلاس فیلو ہو سکتے ہیں، جب سٹڈی ختم ہوئی رابطہ ختم، لیکن دوستی تو وہ ہوتی جو مستقل رہے۔ محبت تم نہیں کرتے، دوستی پر تمہیں اعتراض ہے، اچھا منہ بولی بہن بن جاؤ۔ میں اتنی اچھی لڑکی کھونا نہیں چاہتا، میں بھی اتنی اچھی لڑکی گنوانا نہیں چاہتا۔ میں نے دل میں سوچا یہ اس کا آخری حربہ تھا۔ محبت اور دوستی میں دال نہ گلی تو منہ بولی بہن۔ اچھا بھائی بہن بن کر کیا ہوگا؟ میں نے پوچھا۔ دونوں ساتھ وقت گزارا کریں گے، اپنی ہر بات بتایا کریں گے، صبح صبح اکٹھے سیر کو جایا کریں گے، جاگنگ کریں گے، ٹینس کھیلیں گے، بہت خوش رہیں گے دونوں۔ یہ زندگی بورنگ نہیں لگے گی تمہیں جو گزار رہی ہو۔ تھوڑا سا بدلو تم خود کو، دیکھنا کتنی خوشیاں ملتی ہے۔ سچی بھائی بہن والا رشتہ ہوگا، کوئی نقصان، اور اس دوران تم بہن لفظ کا سہارا لے کے مجھ سے اپنی ذہنی تسکین حاصل کرتے رہو، نظروں سے ہی میرے چہرے کو چھوتے رہو، ٹینس کھیلتے ہوئے میرے بدن کے اتار چڑھاؤ کو للچائی نگاہوں سے دیکھتے رہو، تمہارا وقت رنگین ہو جائے گا۔ میں خاموش نظروں سے کہہ رہی تھی، وہ کن آنکھوں سے دیکھتا ہوا جواب کا منتظر تھا۔ سوری میری خوشیاں کھانے سے جوگنگ زندگی کے رنگ ٹویز کہہ کے دکھ سکھ کسی غیر مرد کے محتاج نہیں۔ میں اپنے پاپا کے ساتھ سیر کو جاتی ہوں، باپ کی شفقت میری گفتگو بہت لطف دیتی ہے۔ میری ماں میرے سب سے اچھی دوست ہے، دکھ سکھ کے ساتھی ہے، میری سکھیاں کھانے اڑانے میں لاجواب ہیں، ان کے ساتھ میرا وقت بہت اچھا گزرتا ہے۔ میرے ٹیچرز میرے رہنما ہیں۔ اپنے بھائی کے ساتھ میں گھنٹوں باتیں کرتی، معصوم شرارتیں، 2 منٹ میں ناراض، 2 منٹ میں راضی، ایک دوسرے کے بنا ذرا وقت نہیں گزرتا۔ اس کے پیچھے بائک پر بیٹھے ہوئے میں آزاد فیل کرتی ہوں، اس کے ساتھ شاپنگ کا جواب نہیں۔ میں بہت خوش ہوں، ایک نئے رشتہ بنا کر میں ان سب رشتوں کی مٹھاس نہیں کھونا چاہتی۔ پتہ نہیں لڑکیوں کی حسین زندگی غیر مردوں سے ہی کیوں جڑی ہوتی ہے، خوبصورت خوابوں کے چکر میں عمر بھر کے لیے آنکھیں زخمی کروا لیتی ہے۔ اتنا کہہ کر میں چلی آئی۔ اس کا ری ایکشن کیسا تھا میں نے دیکھا نہیں، لیکن اس سے ایک سبق ضرور مل گیا تھا۔ میں نے گھر آ کر سجدہ شکر ادا کیا اور آنکھ اشبار ہو گئے۔ میرے اللہ تو مجھے ایسے ہی ثابت قدم رکھنا، اس عہد کے پیداوار ہو کر بھی میرے قدم ذرا نہ ڈگمگائیں۔